राम राम, राम राम। माँ बेटे तने कहानी हुणाऊँ, थे ध्यान लगान सुणजो, लाइक करजो, सब्सक्राइब करजो। यूं कर एक माँ ही, उने चार बेटा हा। जको चार बेटा ही भाई परणाया पोंताया हा। का एक दिन बहुआं कह्यो, माँ सा, थारे चार चार बेटा है, ए को कमावे नी, को बात नी। आज पहला पे 6 जणा हा थे, हमें सरा पे 10 जणा हो गया, पे कमाए टाल कीकर पर गुजारो चली? माँ बोली, मारो तो भाई पालन पोषण रो फरज हो, मोटा करणो फरज हो, पढ़ावणो फरज हो, एन हमें भाई पढ़ावणो ही फरज हो, मैं तो मारो हेंग फरज निभाई दीनो। एन हमें आपरे धंधो बीजो करे तो ओने पाले कोनी, कोनी। का बहुआं कहे, माँ एक स्कीम होसो, ई तो ए धंधे लागे कोनी के। क्यों बे टेम माथे रोटी जिमा दो, टेम माथे गाबा धोई दो, सेवा चाकरी करो घणी, जणे कहण वास्ते धंधो करे। का बो बहुआं माँ ने कह्यो, माँ एक यहाँ पे स्कीम करो। मैं कह्यो तो मने तो करी आका, थोने माँ ने कहीं के कोनी जको थे स्कीम करो। यूं का माँ कह्यो, भाई थे दिन उगे ने ढळो रमण ने खेलण ने, आ चार चार भाई हीरका हो, धंधो बीजो कोई करो कोई नी, अपोरे गुजारो कीकर चले? थे आ थारे बाप माथे के हेंग के भार जो है के, पसे कीकर करो के? तो के माँ काई कोनी, मारो तो दिन यूं ही उगी नी यूं ही पासो बदी। तो के यूं बेटा खोट है नी के, कमाए टाल खोट है नी। यूं के, तो के माँ काई कोनी। यूं के एक दिन माँ कोई कह्यो के भाई, बहुआं माँ ने हिकाई के माँ सा थे यूं करो, आंतनो घणा रो खीस रोंद मेल दो। जीमी तो जीमी, नी जीमी तो हुआ के। पण पहला बे रोटी केड़ी हकरी हकरी करता नी, पतला पतला इता फुलका पोता, हकरी बढ़िया सेर सेर सब्जी बनावता ही। तो ई फूं फा, फूं फा करता, आज सब्जी हकरी कोनी, आज रोटी हकरी कोनी, आज कासी है, आज पीली है, बे रोटी ने कोरी ठुंगलता। का बहुआं कह्यो के माँ सा थे एक इलाज करो कोनी के, कमाण ढूक जाए, धंधो करण ढूक जाए, आ सेर सेर जोड़ी है भाई होरी के, कोई कमावे तो कोई मापो थोड़ो ही है के। तो माँ के देखे लागे के, यूं कर माँ ने बा बात याद आई। का माँ घणा रो खीस रोंद हांडी भर मेल दियो। दिन उगे बेटा ढळोड़ा दिन बदेन आया पासा। के लो बेटो, जीमो हेटा बो। हेरो नी लेण वाई बेणा परान बस खीस भर भर, थालियों भर भर बेटो धके मेल्यो। के माँ ओ, के बेटा नी कमाओ जको रो खीस ही घणो पड़े के। ए माँ के ओ खीस ही घणो पड़े के। हाँ बेटा, ओ खीस ही घणो ही है के। ओ ही घणी मेहनत हूँ रंधिया करे। जको तो फुलका हमें नी कमाओ जको ने फुलका ओंजा घणा मिल्या करे। यूं कर देखो भाई, बेटा तो सेरों ही खीस जीम जूठ में हो गया। दिन उगो न, माँ सा मोरे झारो लाओ, नाश्तो लाओ, बे यूं करे का माँ भाई गी जको हागे बो खीस ठाडो रातो को हो जको थालियों भर भर धके लान मेल दियो। के माँ ओ यूं, के बेटा ओ ही घणो पड़े थोरे, के थे कमाओ कोनी, इन वास्ते ओ खीस ही घणो ही है। का तीनों भाइयों कह्यो, चारों भाइयों कह्यो के माँ ही अपन यूं करे, अपे कमाओ कोनी, अपोरी ओने परख है कोनी, अपे कमाओ घणा ही हो, अपोरी परख कोई नी कर सके। यूं कन बो ठाडो हीलो, चार ही भाई खीस जीमन रवाने हो गया। उण गाँव रवाने हो गया, बुआ गया, बुआ गया भाई, फिरते फिरते दिल्ली जान ऊबा रह्या। दिल्ली रे सोराय माथे ऊबा रह गया। का भाई दूजो बारे कोई अनजाण मिनख आवे, उने हरेक पूछ्या करे। तो थे भाई कुण हो? तो के मैं फलाणे गाँव रा हों, फलाणे, मोरे कोई धंधे वास्ते धंधो जोणो है के। यूं कर। तो के थे केड़ो धंधो कर सको? तो के मने थे केड़ो ही भळावो नी, जेड़ो ही मैं तो कर सको, के मैं अटको नी, कोई बात नी, कोई भोजन रे बारे में पारख करनी है, कोई घोड़ों रे बारे में पारख करनी है, हर चीज रा मैं पारखू हूँ। तो के थे पारखू इतनी भाव में आया? तो के मैं तो पारख करता करता इतनी भाव में आया रखे। यूं कर। तो के भाई सेरों नी बुलाया बेण आया। तो के भाई थे किन किन पारखो? तो के थे 32 भोजन बणाए दो, 32 भोजन में ही मैं सूक निकाल दो। दूजोड़े ने पूछ्यो, थू भाई? तो के थे केड़ा ही बिस्तर लान, मने बढ़िया हूँ बढ़िया बिस्तर लान होणाए देवो नी, तो हूँ बिण बिस्तर में सूक निकाल देऊँ। का तीजोड़े ने पूछ्यो के ले भाई थू? तो के केड़ा ही केड़ा घोड़ा लान थे ऊबा राख देवो नी, तो के घोड़ों में सूक निकाल देऊँ। का भाई सोतोड़े ने पूछ्यो, थू भाई? का सोतोड़ो वो विचार करते करते कह्यो के भाई, हूँ केड़ा ही रूठोड़ा होवे, रीझोड़ा होवे, कई बरों रा, तो ही हूँ बोने मनाए दूँ। का भाई बात फैली के एड़ा एड़ा के दिल्ली रे सोराय माथे चार मिनख है, एन बे हर चीज री पारख है, पारखू आया है। का भाई एक होयो भेळो, दो होयो, तीन होयो कन, हर एक अनजाण आदमी आवे, बण देखण ने हेंग ही आवे। इयां कन स्यार ही बे बैठा लेण भाई, बे परा पूछ्यो, लो भाई, हमें 32 भोजन बणाया, 32 भोजन बणा कह्यो भाई, हमें पारखो करो के। का बेन ध्यान लगा न कहे भाई, थोरे सावळ ठीक कोनी के, सावळ में बा। का बो कह्यो भाई, हेठो कह्यो के भाई, सावळ में बा क्यां आवे? सावळ तो मैं तो सेर सेर पाणी धोया हूँ, पसे मैं बणाया हूँ, के ना कुण के किनी बात, पण सावळ में बदबू आवे के। तो कीकर आवे बदबू, पूछो के पतो करो के। ओ भायो कहे न के हूँ पारखू हूँ। यूं कन हेठो ने पूछ्यो, हेठो के सावळ थे कठों लाओ? तो के मैं तो के भाई हरियाणा में फैक्ट्री है, फैक्ट्री माथूं, ये किसान है, किसान कनूं लेना हो। का भाई लो पतो करो के भाई आज ओ के भाई हूँ हर चीज रो पारखू हूँ, जो पारख निकालो के। यूं कन भाई हरियाणा में एक किसान हो, उन किसान ने पूछ्यो, तो के भाई म्हारे एक घणियारी भूमि है, घणियारी धरती है, 5 बीघा धरती है, उनमें के आड़े पाड़े कोई शमशान घाट है, म्हारे कोई हेडे कोनी शमशान घाट है, जको बा शमशान वाली रेत उड़ उड़न भाई आंधी झंखेरे आवती है नी, इण कारणे म्हारे सावळ तो भाई पाड़े रे कम होवे तो म्हारे उण ज्यादा होया करे, बदबू भाई आया करे। यूं कर तो के भाई हमें दूजोड़े ने पूछो, इण तो भाई सुख निकाल दियो, वो तो है तो पारखू के। यूं कर थोरो भाई पेमेंट कोई होई? तो भाई हर चीज री मैं पेसाण करूँ, एन पेसाण हो तो मने लाख रुपयो मोर पेमेंट देणो पड़ी। तो के ते, तो के भाई कोई सूक हागे सही बात नी आई तो थोने लाख देणो पड़े लगे। तो के मजूर है के। यूं कन दूजोड़े ने पूछ्यो के भाई थू? तो हूँ तो कोई बिस्तरों में सूक निकालने वालो पारखू हूँ, बिस्तरों में को, जो केड़ा ही केड़ा बिस्तर, बढ़िया बढ़िया आलीशान बिस्तर लान बिन भाई ने बणाई दीनो। वो रात है अड़ने गट्टा खावे, अड़ने गट्टा खावे, उन बिस्तरों में कोई खरगोश रो बाल हो, तीखो जो वो होवे भले कोई। गट्टा पट्टा, गट्टा पट्टा यूं करते करते टेम निकालते निकालते 6 बजे उठ बैठो होयो। के भाई कीकर, कोई परख पड़ी? के हाँ, परख घणी पड़ी। के थोरे बिस्तर में कोई खरगोश रो बाल है। तो के भाई, मैं तो नुआ बिस्तर मंगाया दुकान माथूं, एन कीकर बाल आयो खरगोश रो? ना, के थे पतो करो, इनमें खरगोश रे बाल भरोड़ा है। यूं कन लारे भाई हेठो ने पूछ्यो के हेठो, ओ भाई एक पारखू है, ओ के इन बिस्तरों में खरगोश रा बाल है, सही है गलत है? तो के भाई म्हारे तो चार खरगोशिया पालोड़ा है, सारो दिन बिस्तरों माथी कूदे, ब्यावे, बदे, एन भाई हो सके। तो के भाई परख निकली को निकली? तो के निकली। यूं कन लाख रुपया बिने दिखाड़ दिया। तो भाई हमें तीजोड़े ने पूछो, ले भाई एक घोड़ो लाया, चार घोड़ा ऊबो रखा, उन घोड़ो माथे चढ़्यो। घोड़ो फिरते फिरते, ले भाई घोड़े में के घोड़े री पेछाण कर। तो के भाई घोड़ो है लगाम, एन घोड़ो ओ है, एनी माँ रे दूध सूंगड़ो है कोनी, घोड़ो है एलाड़, एन एक सूक भले है, ओ घोड़ो है, वो कोई के रे, मतलब एलाड़ है, माँ रो दूध सूंगड़ो है कोनी, एन घोड़े रे तो की जन्म्यो न माँ मरी गई। तो वो ठीक है के। यूं कन भाई एक ने पूछ्यो, दो पूछ्यो, तो के अबे अठे पूछ्यो कोई होई, जटूं घोड़ो लाया, बिने पूछो के। तो के भाई एक सूक, एक थोने बात पूछने आयो हूँ, एक कोई पारखू आयो है घोड़ों रो, जो सही है गलत है, वो मने वो ही अनजान है, हूँ ही अनजान हूँ, वो परख निकालिया करे हर एक चीज री के। वो के तो इन घोड़े में के सूक है? तो के भाई इतो सूक है इन घोड़े में के ओ जलमियो नी माँ मर गई। इतनो ओ एलाड़ हो गयो, घड़ी के गोने रो, घड़ी बकरी रो, एन घड़ी के गायों रो, भैंयों रो, इयो दूध पा पा इन घोड़े ने मैं मोटो कियो। का बिन भाई के सही है गलत है? ओ घोड़ो लगाम है, एन घोड़ो बाट छोड़े, एन घोड़ो एलाड़ है, ओ सही है के? बा रे बा के इन तो के घोड़े री पेछाण पूरी कीनी, तो के 1 लाख रुपयो तने। यूं कर सोतोड़े ने पूछ्यो, थे भाई, हूँ तो के कोई बरो रा के राजा है, राणी है, मिनख है, मानवी है, कोई रूठोड़ो है तो मनाई दूँ। यूं कर राजा री राणी ही, तीजे सोते महल माथे बणा दी, बणा परी तो के थे मनाई लो। का राजा कह्यो के भाई के राणी उठे बणाई दी। का भाई बासा पाड़े बैठा, बोने कह्यो भाई चार जणा थे के भाई स्यार ही भाई हो भेळा, बढ़िया डीजो लाओ, डीजो लान ढोल ने नगारा ने बाजे ने कोई डीजे रे पाड़े देखा देख होयो तो कोई भायो हड़क माथे बो ही हमजे नासने कूदने। इयो का लीलो नाळेर लियो, सोंदी मंडियो, होने री थाली लीनी, थाली लेन रवाना होया। इयो कन भाई खासा जणा, 100 एक जणा डीजो देखे ने हेंग भेळ गया। का राजा कयो भाई ये हेदूर जावे के? का राणी ऊसू महल माथू झांकी, एड़ो धमको केड़ो है ऊपर के महल रे आगे के? तो के राजा रे नाळ आयो है, राजा रो ब्याव करो, जको लीलो नाळ आयो है। के हैं? कोई बात है के क्यों आई के हूँ बैठी के? के ना ना, के राजा रूठोड़ो है, राणी मने कोनी जो राजा दूजो ब्याव करे। का राणी थब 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 नीसी आई, के केड़ो नाळेर आयो है के आपे तो रूठोड़ा हाँ कोनी। राजा के ना ना हो हो, के ना ना मैं तो को रूठोड़ा हाँ को बात के। का इयो कन सोतोड़े नी के थे के नी के भाई के कोई रूठोड़ा बरसों रा होवे तो मैं मनाई लो के। तो लीलो नाळ लाया, तो के ना कुण के न किनी बात, हमें तो थे थोरे पासा जाओ, मेरे राजा न मैं तो राणी रूठोड़ा हाँ कोनी के। तो के ए मनिया को मनिया नी? तो के सा मन गया, मन गया। इयो कर स्यारों नी दीना 4 लाख रुपया, चार दीना घोड़ा, घोड़ा देन चार ही चढ़िया घोड़ों रे माथे लेन होया रवाने। पछे ओरी माँ ने हमासर कियो, माँ तू कहे इनके परख हो, थारा बेटा कमाऊ कोनी। ए मैं तो म्हारी कोई परख कर नी सके, मैं कमाऊ हाँ। तो हीरो तो कोनी के जवरी हुवे तो ही परख करे, इयां दूजो केणु परखी नी होया करे। इयो कर माँ ने कयो, माँ होने रो थाल ला बदा, मैं तो कमाऊ पूत हाँ। इयो कर माँ हमें आई, घोड़ा माथो नीचो उतारिया बेटों ने, पछे तिलक किया, घोड़ों रे किया, ने वो बेटों रे किया। इयो कर माँ ने दिया 4 लाख रुपया। राम राम भाई, ए माँ बेटे री कहानी।